तो होले है। हाँ जी 4 दिन का लहार बा। हाँ अब फागुन का वो महीना हो। अब फागुन देखी नु बदल गइल हमने के। अच्छा पहले खाली फगुआ होता कहीं ना होता ना कहीं ताल ठोका था ना तो इधर रंगे फिर नहीं खेलो। बोलो की फवा नहीं पहले होली लोग मनाई दुश्मनी हटावे खातिर। हाँ साल भर में खाली आइल बेटा दुश्मनी कोई साल से चल जाए दो क्या लेके रे ये खुदरा वैसा घबराई जा खुदा देख हौ लइके बा ओकरा से जानता का कहता होता कि तोर जन्म कहिया भई कहिया का तो कहता ते ना बता कि तोर जन्म कहिया का हो। हां तो एगो लइका कहता कि हमार जन्म माई कहले कि अतवार के दिन भई रहे और तोर जन्म तो कहता कि हमार माई कहले कि शनिचर के भई रहे 2 बजे के बाद। तो उ लइका कहता कि रे अतवार के कोर्ट कचहरी बंद रहला तो जन्म कैसे हो गई। झुझुर हमको कहता हूँ ट्रैक्टर के टालिए पे हो गई रहो। तो रे अतवार के दिन कोर्ट कचहरी बंद रहला तो जन्म कैसे हो गई। कैसे तो एगो कहता है करा के जन्म हां है आ शनिचर के दिन रात 12 बजे के बाद बंद हो रहला ते कहां से आ गइले अब कोई समझा दे कि लइका भइका भई बंद ना होला बोल। हां या इधर बाजार में पड़ी हो जाला ट्रैक्टर के टाली पे हुंकर हो गई रहे। बारात के मतलब है कि दूल्हा अगर हीरो खानी बा तो बरोतियो हीरो खानी लोग बता। तो यस ना तो मन ऐसा कर बियाह होता है अगर बियाह होता है अगर आ गइल बा सोहर कंपनी में लगला जानली तो मेहरारू के बिल लेके चलिए हां आ साल भर के बाद लड़का होई ना चाहे तो अइला हो गेला साल भर के भीतरे हो गई 10-11 महीना पर तो ठीक लगे खूब स्वाद लगेला एने जे बियाह को के ले होइलो 4 महीना ना बीतल तल तरह लड़का होई। सोहरा मुझे सोहर ना होला ना मुझे फौजदारी चालू होला। तो बोर बड़ा तोकरा कहल जाला कि दूल्हो हीरो खानी लागे आ बरोतियो हीरो खानी उ बोर बारात आ बारात कौन हो दूल्हा बा हीरो खाने आ बरोतियो ई बोर ई बारात हो आ एगो बारात हो बारात दुआरे बारात लागल बा जनवा समय से आगल सिंहासन पर दूल्हा बैठ गइल बा ऑर्केस्ट्रा चालू बा सामने ऑर्केस्ट्रा चालू बा लेकिन जाय कदर कर रे ई गाना ना बजी भैया भाव ए बजाला रहा ना दोबारा फिर वो होइबे ना ले 5 के आज ये नाच के कैंसर हो जाए। गंगा लगा के जय ना बंद करबो ऑर्केस्ट्रा भी करबो का तो पीछवा एगो खाड़ बा तौन भाई जी चिन्हा गेला नु चिन्हा गेला तू पे मोरला बरा तो चिन्हा गेला नु हम 4 पेट मोरला बने कोई हमरा को दिक्कत पीला दुनिया पे के नहीं जे समझ ले हम 4 पेट मोरला बने कोई को दे तो ये हटे बार चेने दे कोने बार रात भर ऑर्केस्ट्रा भइल कोई के